घणी हारी ठंड है यार नाना तो। सही के रे बा, घणी भयंकर ठंड है। काई भंवर बा, घणी जल्दी तप लगा लियो आज तो। लगानो पड़े यार नाना, ठंड घणी हारी आज। हाँ हाँ, ठंड घणी हारी आज, भयंकर 12 बज री आज तो। असी हारी ठंड लाग री भाई। अरे भेरू काका बैठे कई, कई होयो, कन्ने कूट्यो, पट्टे वट्टे बांध री, कई होयो थाके? कई नी व्यो, कई नी व्यो यार, न्यू लाग गई थी थोड़ी। असो तो नी हो सके यार, असो हो ही नी सके यार, कई ना कई तो होयो फॉल्ट। कई वे सके अणा के हैं, दारूड़े के कई होवे, तू ही बता नाना यार, हैं? काले दारू पीन नाली में पड़ गयो है, माथो फूट गयो। फिर इका दो संडे वाला दो नगन ने ले गया, हमार लुगाई ने अलग कूट्यो। असा तो काम है अणा का। अच्छा, जदी मूं कई की 12 बजे हूँ असो हो ही नी सके यार, बिना कारण के कैसो लाग जा आदमी के। घणी हारी लाग गई थी मारा माथा में, उके बाद कन्ने अलग कूट्यो मोय की 12 बजे उगड़वारो मार्यो मोय भाई, लाकड़े लाकड़े तोड़ दी मारे ऊपर दे दे ने। जो टूटेगा ये लाकड़िया के, कूटेगा ये घर का, असा काम क्यों करे हैं? एक दन वीजा, दो दिन वीजा, रात रोज को काम हो गयो। अरे जो असो कोई रोज ही दारू पी रियो कई मूं, हाँ, इकी 12 बजे रोज थोड़ी पी रियो मूं। ये सबने बारी बारी से आन कूट्यो मूं, ए भाई। एक के बाद एक, एक आन कूट रे मूं, एक संडे कूट दो नी मूं सब। अरे, अब तो पड़ गया न जूता, अब तो कूटा गया थे, अब कई मतलब, अब थोड़ी मारेगा बार बार, हैं? छोड़ो अब तो। अरे कोनी नाना, हाल तो दो रिश्तेदार और रह रिया हमारे पड़ोस का गांव में, आ रिया होगा वी, वी और मारेगा आन मो हाल तो। ए, पड़ोस का गांव का रिश्तेदार भी आन कूट रहे हैं, कई जमानो हो गया यार। जद कई हाथ तो साफ करेगा नी सभी। फेर तो एक काम करो, ते छुप जाओ या कहाँ कहाँ जाओ मत गन्ने। अरे जो गन्ने कुण जा रियो जो, मूं तो यहीं बैठे रहूंगा, भले रात भर गन्ने नी जाऊंगा मूं, घणो हारो मारे मूं पहले ही। कई करा फेर हैं, घर वाला कई के बा का भी नी है बार हैं, काम ही तो असा करे तो कई को अब घर का है भी। बाप तो घणा कम जणा रह गया अपन हैं, पहला तो नरा ताबा आता था शाम पड़े, अब तो आवे ही नी कोई। ओ बेटा, सब मोबाइल वाला वी गया है, सब नया नया मोबाइल ले आया, आज मोबाइल में भरा जा, हैं, रोटियां खावे न मोबाइल में भरा जा, दन भर मोबाइल में भरा था करे, कई करो। पहला सरीकी जिंदगी नी री बेटा अबे। पहला सब गांव का इकट्ठा होता, शाम पड़े, रोटियां खाया बाद सब तापता संडे बैठ के बाता करता था। कई करनो, कई नी करनो, कई वे, कोई के कई दिक्कत वेती तो बात बतातो यार। अब आबे तो कई जमानो आ गयो, अबे गांव का सब छोरा स्कूल जावा लाग गया, बाहर सिटी में पढ़ रहा है, मोबाइल ले लिया, देखो जो उल्लू हरी का दन भर मोबाइल में घुसे रहे हैं। ये भी कई जिंदगी है कि बेटा यार, ये दो चार रह गया खाली गिने चुने। हाँ, या बात तो है बा यार, सब मोबाइल में भरा जा, अपना गांव का सब छोरा जतरा भी सिटी में गया नी, सब शहर के हवा लाग गया बना के, सब बगड़ गया ही। रात रात भर मोबाइल चलान, पबजी खेलता रहे न। देखो तो टिकटॉक वीडियो बना रहा न। न्यू कोई के पास बैठबा को तो टाइम ही नहीं वणा के पास। हैं, बड़ा बूढ़ा मनक के पास बैठो, थोड़ी ज्ञान की बातें सीखो वणा से, हैं। मजा आवे यार यहाँ बैठबा में। ये असली जिंदगी है अपनी यार। आधा मनक तो मोबाइला में घुसी गया, कई मोबाइला में भराई गया ही। ना आधा जी ऐसा नशेड़े भी गए, दारूड़े भी गए, इन चरसे भी गए। ये देख रहे हैं दोनों ही। दारू पीवा ती फुर्सत नी आना की, माँ काना की। सही की रे बा, आधा तो मोबाइल में भरा गया ना आधा ही दारूड़िया वही गया ही। देखो सब छोरा छोरी, सब सुनो मारी बात। सब अपना अपना घर में अपना दादा दादी, बड़ा बूढ़ा मनका के पास बैठो, ज्ञान की बातां लो। मोबाइल भी अतरो ही इस्तेमाल करो जतरो जरूरत वे अपने। ज्ञान की चीजा लो, बुरी चीजा की तरफ नी जानो अपना है कई। और ठीक ठाक देख लो, माँ छोरा छोरी बैठे ही चारी तरफ। ये बढ़िया छोरा छोरी बेचारा आजा रोज ज्ञान की बातां सीखे ही। हाँ, और वीडियो अच्छी लगी हो तो लाइक करो, सब्सक्राइब करो माँ को चैनल। ज्ञान की बातां मिलती रहेगा ताए आगे।